अगर आप भी चाहते हैं पीयू म्यूजिक का वीडियो आप तक पहले पहुंचे तो लाल बटन के दबा के सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना। बाजू बाजू नवादा वाली मैया की presented by पीयू म्यूजिक दरभंगा। खुश कोई दे तू मैया हमर मन के खुश कोई दे तू मैया हमर मन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के नहीं तन खूबे कनबो तोरे ही ठान के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में आई बेर दसमी में आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के एलियो शरण में मैया बन के भिखारी तोरे चरण के मैया हम छी पुजारी तोरे चरण के मैया हम छी पुजारी एलियो शरण में मैया बन के भिखारी तोरे चरण के मैया हम छी पुजारी नहीं चाहिए सोना चांदी कोनो धन के नहीं चाहिए सोना चांदी कोनो धन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के नहीं तन खूबे कनबो तोरे ही ठान के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में आई बेर दसमी में आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के संजीत नारायण के विनती तू सुनही पालक नदान क्षमा तू करही पालक नदान क्षमा तू करही संजीत नारायण के विनती तू सुनही पालक नदान क्षमा तू करही राखै सरोज मुकेश चंदन पर जतन के राखै सरोज मुकेश चंदन पर जतन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के आई बेर दसमी में दो दे दर्शन के नहीं तन खूबे कनबो तोरे ही ठान के आई बेर दसमी में दो दे दर्शन के।